सीरियस सीन हे, वो मन सीरियस करही, लेकिन हमन जो पब्लिक मन हंस डर वैसे सीन हे। तो दरख्वास्त बर्खास्त होत रहिस हे, मतलब जो वकील मन के लैंग्वेज होथे ना, वकील जज। रेखा जी की पहले बता देवे, नमक ज्यादा दिखत हे कि नमक दिखथे का? अब हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री। संगवारी हो, जबरदस्त कहानी और अच्छा नया नया सीन देखे ल मिलत हे संगवारी हो प्रेम रोग फिल्म में। और कहानी भाई थोड़ा सा भी कहीं पास कोनो बार आप मन ला ना कुछ मैचिंग नहीं मिले, मतलब कॉपी नहीं है। तो ग्रैंड तरीका से स्वागत है शालिनी मैम और अनिल सर के। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। हमन तो एकदम बढ़िया जोरदार हन, मजा आथे। और ऑलमोस्ट हर जगह जा चुके हैं अभी, कांकेर, धमतरी, दुर्ग, भिलाई। हाँ। और रायपुर तो हवन। रायपुर तो हवन छे। हाँ। और हर जगह से पब्लिक के इतना सारा प्यार मिलत हे, भरे गर्मी में, 45 डिग्री में, तो बहुत अच्छा लगथे। कलाकार के जीवन सफल हो जाथे अगर ओकर काम के लोग तारीफ करथे तो। हम शालिनी मैम एकदम कांकेर में भाई हाउसफुल चलत हे और कई जगह पे हाउसफुल चलत हे, का कहना? हाँ, कल गए रहे ना हमन कांकेर, कांकेर में तो जितना भी शो है, सब हाउसफुल ही चलत हे, ऑलमोस्ट हाउसफुल है। शुक्रवार, शनिवार और आज रविवार। बिल्कुल। और शो भी बढ़ात हे वहाँ। जी, जी। मतलब जो बाकी फिल्म भी लगे हे, सोचो, बॉलीवुड के इतना बड़े फिल्म लगे हे, दो बड़े फिल्म लगे हे, ओकर बावजूद हमर फिल्म टक्कर का बहुत आगे हे। ओकर फिल्म में 10-15 जने और हमर फिल्म में सोचो 120, 130 जने। हाँ। अप्सरा भी गए रहे ना, अप्सरा से आथन दुर्ग में, तो वहाँ भी हाउसफुल है फिल्म। हाँ, और जहाँ जहाँ नहीं है हाउसफुल, वहाँ हाउसफुल करना है पब्लिक मन ला। जी, जी, हाँ। बस यही बोलना चाहूँ, या जहाँ तक हमर थ्रू बात नहीं जात होही तो आपके वीडियो से, वीडियो के माध्यम से तो जाही वहाँ बात ह, मतलब पब्लिक मन देखही तो बिल्कुल वीडियो ला देखना है। बाकी जगह हाउसफुल काबर चलत हे? चलत काबर कि पिक्चर अच्छा है। अच्छा है। जी, जी। तो आप मन जे मन नहीं देखे हो ते मन बिल्कुल जाके देखा, और जे मन नहीं देखे हो ते मन ये कमेंट तो बिल्कुल मत करो कि प्यार मोहब्बत है, कुछ नहीं है, कांदा है, ऐसे बिल्कुल मत सच बताऊं, वो कमेंट करत हे, वो इंसान कमेंट करत हे जे खुदे कभी छत्तीसगढ़ी पिक्चर देखे बर नहीं जाए। ओला ये लगथे बस कि लव स्टोरी फिल्म। अरे आप, वो एक कहावत है ना, "Don't judge a book by its cover", है ना? तो आप पहले से जज मत करो ना, आप पोस्टर देख के या नाम टाइटल देख के, आप ट्रेलर देखो, ट्रेलर में कहीं पे लगिस कि कुछ वैसे टाइप के है, नहीं है, है ना? ओकर बाद आप अगर फिल्म देखो, फिल्म देखे के बाद आपके पूरा नजरिया बदल जाही। और हर चीज ला हमन वीडियो में या ट्रेलर में नहीं दिखा सकते, कुछ चीज ला छुपा के रखे पड़थे, काबर कि वो सस्पेंस वाला चीज होथे, क्लाइमेक्स वाला चीज होथे, जो सिर्फ आप फिल्म देखो तो अरे यार ये रहिस का। अब वो स्टार्टिंग से हमन बता देबो कि नहीं भाई पारिवारिक फिल्म है, पारिवारिक वाला ट्रेलर डाल देबो या कुछ भी हो। एकर वजह से ट्रेलर ला भी सस्पेंस भरे ही बनाए जाथे, काबर कि आदमी ला लगे कि ये जगह ऐसे कैसे रहिस हे, ये जगह ऐसे कैसे होइस हे, तब तो आदमी मन ह वो सस्पेंस ला देखे बर, पिक्चर देखे बर आही, है ना? हाँ, हाँ। और जे आदमी कमेंट करथे कि अरे भाई पारिवारिक ड्रामा, नहीं पारिवारिक नहीं, मया दुलार प्यार मोहब्बत खाली कॉलेज, भैया हो तुहर मन से हाथ जोड़ के मैं विनती करत हूँ कि पहली पिक्चर ला देखव, आप मन देखे बिना कमेंट मत करे करो, काबर कि पिक्चर ला कमेंट करे बर देखे ल पड़थे पहली। बुरा लगे, बुरा लगे बोलो, सही बात। बिल्कुल बोलो, बुरा लगे लेकिन पहले देखो। लेकिन देखो। अब ते कहीं चीज ला खाए नहीं है तो ये एकदम घटिया है, ऐसी कैसे बोल सकते हैं? पहले खाबे, ओकर बाद ते बताबे, हाँ नून कम है, मिर्ची कम है, का कम है, ओला पहले बताबे का जी कि पहले बता देबे, नमक ज्यादा दिखत हे कि नमक दिखथे का? हाँ, तो हमर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में ना, मतलब अच्छा अच्छा नया नया टेस्ट से और नया नया तरीके से नया नया पारिवारिक ड्रामा के पिक्चर बने के चालू हो गए हे। अब मोला ऐसे लगथे कि हमर छत्तीसगढ़ी पब्लिक ही कई कई झन मन ऐसे मतलब ना ट्रोल कर देथे, बेकार है बोल देथे, तो आदमी मन दूसरा मन सुनथे तान अरे प्यार मोहब्बत देखा दे। कहानी भी, मैं तो पर्सनली अपन अनुभव बताता हूँ कि कहानी भी मस्त है, फिर भी पब्लिक मन काहे नहीं आते ज्यादातर टाकीज में, ये जितना मतलब सोचे रहे ऊपर से थोड़ा सा कम है थोड़ा। हाँ, जो अब जैसे हमन कांकेर में पब्लिसिटी अच्छा हो रहिस हे, तो कांकेर में अच्छा हो, तो हो सकता है हमन जनता तक नहीं पहुंच पाए हैं। हाँ। बहुत जगह नहीं, जैसे हमन रायपुर के आसपास बिल्कुल नहीं घूमे हैं। अभी एक अम्मा मिले रहिस हे, चंद्रपुर ले आहूं बोलिस हे, चंद्रपुर जहाँ चंद्रहासिनी मंदिर, मैं ओला का बोले हूँ पता है? अम्मा ते शादी मारे तिरहा ले हस का वो पिक्चर देखे बर, अभी शादी के सीजन चलत हे। तो नहीं बेटी, मैं पिक्चरे देखे बर आए हूँ। तो ये होथे क्रेज पर, ये होथे पिक्चर देखे के क्रेज पर। ओला शालिनी ला देखना है, अनिल ला देखना है, या हमर टीम के जोला भी वो मानत होही ओला देखना है, तभे तो आए जी पिक्चर देखे बर। हाँ। वो तो बहुत पसंद करिस हे, तो आपो मन पसंद करू संगवारी हो, एक बार आओ तो यार, एक बार देखो तो। बेकार लगे बिल्कुल कमेंट में बक दू हमन ला, कोई दिक्कत नहीं, एक्सेप्ट है, लेकिन आके बिल्कुल पिक्चर ला देखो। अनिल सर, आप मन हर बार अपन दमदार एक्टिंग से ही जाने जाता हो कि आपके हर कोई तारीफ करथे एक्टिंग के हिस्सा सबसे ज्यादा। तो आप मन ला का लगथे कि ये फिल्म में मोर एक्टिंग के अलावा और कुछ चीज के तारीफ करना रहिस लोगन मन ला इसी? नहीं, नहीं, मोर डांस के कर सकत हो, काबर कि मोर डांस मतलब थोड़ा कम आथे। हाँ। इसने कर लेथों, बाकी सीखत हों और अच्छा ही कर लेथों। तो और रहे बात एक्टिंग के, देखो आप डायरेक्टर ला अपन आप ला सौंप दो ना, तो वो निकलवा ले। अगर आपके अंदर एक्टिंग है, आपके अंदर टैलेंट है, तो डायरेक्टर के काम है। जैसे हमन जितना भी अच्छा काम करे हैं, वो डायरेक्टर देखत है अपन आँख से, और वो हमला बताए, जैसे क्रांति दीक्षित जी, हमें क्रिएटिव डायरेक्टर और डायरेक्टर के कमाल है जी, हमर संजय जैन सर के, हमर क्रांति दीक्षित दादा के, सन्नी सर के, सबके कमाल है। हमर मन के पीछे ओकर मन के बहुत ज्यादा मेहनत रहिस हे, तब हमन निखर के आप मन के सामने आन, वो आप मन ला हमर काम पसंद है। ओकर बाद जो जनता के प्यार मिलथे ना, तो ओकर से और उत्साह मिलथे हमन ला कि और अच्छा करन। जैसे हर बार अच्छा काम करत आथन, तो एमे कुछ और एक्स्ट्रा अलग कैसे करे जाए। तो ओकर बर आप कंटिन्यू स्क्रिप्ट पढ़ू, थोड़ा से रिहर्सल करू, खुद में अपन आप में काम करू, तो वो चीज आ जाथे। और बाकी चीज सिखाए बर तो हावेच पूरा फिल्म वाले मन। संगवारी हो, शालिनी मैम तो कुछ चीज के कमी नहीं छोड़े संगवारी हो, लेकिन मोला एक चीज के कमी ही नजर आइस हे, वो कि शालिनी मैम के वॉइस। हाँ, जो कि इतना अच्छा वॉइस है मैम, आप आवाज देते तो हाय हाय, जान। मैं अब एकदम पर्सनल एक्सपीरियंस बतात हूँ। मैं सीन में एज अ लीड एक्ट्रेस काम करे हूँ, मतलब हीरोइने बनत रहे हूँ, एक आध बार कैरेक्टर करे हूँ, वैसे वैसे। अभी एक ठो पिक्चर आने वाले हे, मैं वो बहुत अच्छा दमदार कैरेक्टर है मोर। लेकिन ये पिक्चर में का होइस ना, वो कोर्ट वाला ड्रामा रहिस हे। तो पहली बार थोड़ा से वो ड्रामा मैं करे नहीं रहे हूँ जी। तो दरख्वास्त बरख्वास्त होत रहिस हे, मतलब जो वकील मन के लैंग्वेज होथे ना, वकील जज मन के लैंग्वेज जो होथे ना, वो अलग तरीका से होथे। पढ़ाई ओकर मन के वकालत के रहिथे, अब मैं वकालत वाली नो हूँ, तो वो चीज में ना मैं थोड़ा सा गड़बड़ावत रहे हूँ। तो मोला पूछ के करे भाई, ऐसे नहीं है कि मोला पूछे नहीं गए कि चुपचाप मोला मोर विदाउट एनी परमिशन कि अरे तोर आवाज ला चेंज करत हन, ऐसे कुछ नहीं। सब मोर से बात करिस हे क्रांति दादा हा, संजय दादा हा। तो मैं बोले बिल्कुल दादा, आप मन चेंज कर सकते हो, कोई दिक्कत नहीं। अरे एक्टिंग तो मैं ही अच्छा करत हूँ ना। आवाज के बात, आवाज तो चार चांद लगा दे, हमर शीतल दीदी के हरे आवाज हा, आवाज एकदम चार चांद लगा दे, लेकिन एक्टिंग एक्सप्रेशन भी तो महत्वपूर्ण है बहुत ज्यादा। तो वो में तो मैं ही अच्छा दिखत हूँ ना, तो मोला कोई दिक्कत नहीं है, मैं बहुत ज्यादा खुश हूँ। और बस आप मन पिक्चर देखे ला आओ, मैं यही अपील करना चाहत हूँ। संगवारी हो, एक ठुक सीन आप मन के दिमाग ला हिला के रख दिही भाई, जो कि शालिनी मैम के चांटा। अरे। इतना जोरों से पड़थे भाई। और वो सीन में भाई हल्का से मारे भी रहिस हे। पब्लिक है ना, हंस पड़ी भाई, ऐसा टाइप के सीन है। हालांकि वो सीन में तो सीरियस सीन है, वो में सीरियस करी, लेकिन हमन जो पब्लिक मन हंस डरे वैसे सीन है। सर, आप मन वो सीन ला देख के कैसे एंजॉय करे हैं सर? कैसे बिल्कुल, लगे? जब ये पहली बार मारिस भी तो हल्का से चट से ऐसे पड़ भी गए रहिस हे। तो एक कदम में बस अभी भी बोले रहे। हाँ, वो अब वो देखो, वो सीन के चीज रहथे और कोई वो में वो नहीं रहा, कई बार हो जाथे, लग जाथे हाथ, और वो सीन के रिक्वायरमेंट वो अच्छा भी लगथे, वो टाइम रियल एक्सप्रेशन भी आ जाथे कई बार। तो वो मजेदार सीन रहथे यार, वो मन शूट में हमन लोग बहुत मस्ती करेन, बहुत एक मोर मजाक सीन मस्ती रहिस करेन। एक पिक्चर में झापड़ मारने वाला, उपासना वैष्णव माँ मारिस ना, तो रट ले एक झापड़ पड़िस, चूड़ी टूट गए ओकर। मतलब कई बार का होथे ना कि सीन करत करत ओरिजिनल हो भी जाथे, और ओरिजिनल होथे तभे वो आथे, एक्चुअल में 100% ऐसे लगथे। तो एहू ला पड़े रहिस हे, नहीं पड़े वाला बात नहीं है, लेकिन ना मैं टेक खतम होइस, काबर बहुत लंबा डायलॉग रहिस, मोनोलॉग रहिस हे, तो बाद में लास्ट में यार सॉरी लाग गे का, तो ला ऐसे ले ले चलथे ऐसे। सच में भाई, मैं तो सबसे पहले वो हंसे हंसी ला, ओकर बाद सोच में पड़ गया कि अरे आखिर मारिस तो मारिस कैसे, इसे क्या ऐसे के। तो बाकी बहुत मजा आइस सर फिल्म देख के, पर्सनली मैं अपन अनुभव बतात हूँ। बहुत बहुत धन्यवाद। और मैं जनता से यही अपील करना चाहूँ, आओ, घर से निकलो और देखो ये फिल्म। बहुत टाइम के बाद छत्तीसगढ़ में एक पारिवारिक फिल्म आहे, तो उम्मीद करथन जितना दर्शक अभी तक देखे सब ला बहुत पसंद आथे, आप ला भी पसंद आही। तो पूरा घर परिवार वाले के साथ आओ, देखो और हमन ला आशीर्वाद दो। आप सबके आशीर्वाद की बहुत ज्यादा जरूरत है। जरूरत है जी। 100 रुपया नहीं डर्राना है, मैं तो यही बोलूँ, 100 रुपया नहीं डर्राना है, खा के उड़ा देथन। वही 100 रुपया से मन आके टिकट कटा के पिक्चर देखबो ना, तो हमर छत्तीसगढ़ के आर्टिस्ट और हमर छत्तीसगढ़ दोनों आगे बढ़ही। और हमर छत्तीसगढ़ के नाम भी रोशन होही। बड़े बड़े अभी बॉलीवुड हो गए, आप मन के हॉलीवुड हो गए, बहुत सारा साउथ है, सब पिक्चर इंडस्ट्री काबर आगे बढ़त, फिल्म इंडस्ट्री काबर आगे बढ़त है, जब लोकल आदमी मन सपोर्ट करत है। और हमर छॉलीवुड ला भी ना हमर लोकल छत्तीसगढ़िया मन के सपोर्ट के बहुत ज्यादा जरूरत है। तो बिल्कुल आप, मैं दुलार दो। Thank you so much sir. धन्यवाद, धन्यवाद।